Hello guys, welcome back to my YouTube channel. Ram राम जी सारयां ने, कैसे हो आप सब? उम्मीद करती हूँ बढ़िया होगे, बढ़िया रहना चाहिए। और भाई सुबह सुबह का टाइम है, मतलब 8:30, 8:45 का टाइम हो चुका है। और सुबह सुबह आई थी बारिश 6 बजे, और हम मतलब गिल्ला कर गया था। और इब देखो इस तरह का मौसम हो रहा है, धूप निकल रही है। और मन मन सा तो हो ही रहा है। और मेरी माँ ला रही थी भाई दूध पिलाऊं, थोड़ा सा ही दूध होगा। और वो देखो जिमी जा बैठी है उधर, ठाई है। और मेरी बेटियां जा रही हैं नीचे का झाड़ू पोछा करण, और मैं ठा दूँ जब तक ये बिस्तरे वगैरह। और सुबह सुबह भाई अच्छा मौसम लगा, मतलब 2-3 दिन हो गए, इतना ठंड नहीं है बिल्कुल भी। और आज मतलब बिल्कुल नहीं लगता अभी ठंड है, ऐसा लगा जैसे फरवरी मार्च का महीना होया करे ना, उस टाइप का लग गया है। ठंड नहीं है, 2-3 दिन हो गए। और देखते हैं फिर क्या कुछ बनाते हैं खाने में। कपड़े धोने की, हाँ कल थोड़ी सी सिलाई करी थी, सूट सिल्या था, लेकिन थोड़ा ही सिल्या था, ज़्यादा नहीं। अब ये चल रहा है अब खाने का टाइम, रोटी बना रही हूँ और वो खाने लग रही हैं दो भूतनी और जिमी। मेरी माँ ने पका ली है खा, राहुल भी खाने लग रहा है अंदर। और मैं रह रही हूँ बस लास्ट में से, अपन सब ने खा ली। और भाई मैं रह रही हूँ, दादी ने कहिए दरवाजा हो या कोई सी। दरवाजा बेटा। अरे वो नीचे प्याज टमाटर ले रखे, वो दादी नानी ले जाएगी। और भाई, और बाकी का हो गया था सारा काम, टाइम 10:30 के आसपास हो रहा है, सारा काम हो गया था। और बस रसोई रहती है, रसोई की भी चार पांच रोटी बनाकर फिर करूँगी बर्तन साफ और रसोई क्लीनिंग जब होगी। बिना रोटी बनाए तो कोई फ़ायदा नहीं है रसोई का काम करने का। खुशी है, मैं खाऊं तो दो रोटी सेक। देख नहीं आई है। स्नेहा पकड़ाया भी, स्नेहा ने खा ली रोटी। कौन आया है? और भाई रे, हाँ। गठड़ी दरवाजा तक चलती कोई ना, दो किल्या पड़े हैं। आई पता कर जाएंगे, बांध देंगे। थोड़ी देर में चले आ जाइए। स्नेहा गई नहीं, आवाज आ रही है तो तू आ जा रे। गया नहीं पापा वो। बम्बू गया नहीं। और भाई ये क्लिप है शाम के टाइम की, जो कि हम जा रहे थे घेर में धार धूर काढ़ण, गोबर पानी करण, लेकिन उससे पहला हमने कुट्या था बाजरा। पहला बाजरे की राली तारी थी और मैं लाग रही हूँ बाजरा कुट्टण, क्योंकि वे पहला राली तार दी थी, उसके बाद मैंने डांगर डूंगर बाहर बांधे, धार काढ़ी, छोरियां ने इतना गोबर घाल दिया था। और वे कत्ते से गेल घाल्या कर भाई गोबर। और फिर ये मैंने बाहर हुई इतने, फिर मैंने राली तार के यो बाजरा दाब दिया था। मैं कहा इतना काम करूँगी ना, इतना फिर सही हो जाएगा और जल्दी कुट जाएगा। जितना बीच में टाइम दाबी रखे ना, भी फिर उतना ही तावड़ा कुटे है। तो मैं धार धूर काढ़ के मैं लाग गई थी बाजरा कुटने। और छोरी तो भी स्कूटी चलाऊँ थी। ये देखो, मैंने सारा काम कर दिया था, सामर सोर दिया था, धो दिया था गद्दा और बाजरा कूटू थी और खुशी और स्नेहा चलाऊँ थी स्कूटी बाहर। तो मैं सोची, मैं कहा, "बेटे, मैं आप कूट लूँगी इतने, तम चला लो।" और इब यो नीचे जम जा भाई, घणा कुटे थे कति नीचे परत सी जम जा है। तो ये दराती ले रही थी मैं साफ करके, और इस तरह मैं नीचे तक खोदूँ थी भी, जो जम्या ओड़ा है वो नीचे तक खुद जाएगा, और फिर जब मैं कूटूँगी तो सही ढाला आराम तै कुट जाएगा यो। और बस मैंने सह सह जोटे मार के कूट दिया था बाजरा, क्योंकि आज कई दिन हो गए थे हमने खिचड़ी बनाए, और मेरी माँ ने कही थी भी आज बाजरा कूट लाइयो तुम, तो इसीलिए। और खुशी लाग रही है अपने जूते चिपकाण। देखो, पहले जूते साफ करे दिन में, इब इन्ने चिपकाण लाग रही है, कती, कती, कती। रुक जाओ, चिपकण दो। अर जिमी यहाँ पर वेट कर रही है दूध का, और मेरी माँ चढ़ रही है ऊपर। आज हम ले आए थे बाजरा कूट के, और खिचड़ी बनाओगे बाजरे की। खैर, मुझे तो ज्यादा पसंद नहीं है, लेकिन मेरी माँ ने घणी पसंद है, एक खुशी ने। और स्नेहा ने भी, स्नेहा अगले दिन भी खा ले है। हाँ। मुझे तो गरम गरम अच्छी लगती। गरम गरम नहीं, स्नेहा तो अगले दिन भी खा ले है। और मेरी माँ ने हारी ला रखी है और उस पर धर दी। हाँ, वा खा ले है। हारी ला रखी है उड़े और धर दी हारी पे। और जिमी बाट देखे है दूध की। अरे देखो, स्नेहा ने यहाँ पर ब्लैक बोर्ड की तरियां। छूट नहीं रहा, ये चिपक गया। वाह, क्या कारनामे करे हैं, हैं? और वो तो तेरी आंगली जब न्यू चिपकी रहो तर। न्यू के? और? क्या होगा? न्यू आयुष्मान भव है, न्यू बनाए रखिए। और नीचे ही कुंडी बाजी थी। स्नेहा, आप के करो? उड़े जमा होगी दुकान पे। स्नेहा, अरे मूंगफली वो लेने जा रही माँ, रेवड़ी। देखिए लखाइए। स्नेहा देख। आली। आई, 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 आई। ए जिमड़ा। वाह, शॉपिंग करके आई। स्नेहा करके आई है शॉपिंग। हैं? 200 लेगी थी, 200 रुपये। कैनी ले आओगी? कैनी? कैनी? के? भट्टा करेगी, आ जाइयो, ए, चलियो। तावड़ी आओ, कट्ठी हो। नानी न्यू कहा, थारा बाटा करूंगी गुलदाने का। आई मैं सारे इसे काम क्यों करे है? के होगा इतरा? के होगा इतरा? आंगली चिपक जाता है, आंगली चिपक गई उस पे। किधर है माँ? बस यो है गुलदाना था। देखो सनिया के कारनामे करण लाग रही है, याद करे है, न्यू लिखे है वा, याद कर कर के। देखो पूरा उड़े धरे के, देखो क्यूकर लिखे है। काल इस दीवार पे लाग रही थी, आज याड़े लाग रही है। देखो ये कर लाग रही है। क्यों चिल्लावे है? क्यों चिल्लावे है? ये तो दिखा दिया। ये जो कारनामे करे हैं ना, पा धसैं इनमें म्हारे, पा सफेद होवे। क्यों? पागल है जो इनमें है। सब तेरे से ना होते। ए, यो H2 आवेगा। 2 ही लिख रखा था, तो नहीं। H मिट गया। और कितना लिखेगी? कितना ही लिखा है, थोड़ा तो लिखा है। लो, इसने थोड़ा सा कह्या करे। आज तड़कै तड़क जब ताई तो मैं उठी भी ना थी, जब ताई तो उस दीवार पे भांडण लाग रही थी। जब मैं उठी। छोरी पढ़ाकू होगी छोरी, मेरे धोरै रह रह के। सुनिया, शाबाश। निकल जाना नानी। दादी देखिए के करामात करया। हो दादी, मारी क्या? पिंपल हो जाएगी नानी। पिंपल। कौन है लगती? हाँ, जा सुना के कही। नाते भी सक। ये तो सही देगा। ये तो सही देगा। पानी मार के ना, 6 किलो जी, फालतू चीज है। 6 किलो नतरी गाजर दी 100 की। गाजर पाक करना मावड़े। 6 किलो गाजर ले ली। या पाँच मंगाओ थे, 1 किलो फालतू ले आई। 2-3 किलो गाजर मंगाओ था। तो नहीं कही। मन्ने कही बिना चोखी गाजर ले आइए। पागल बनाए। सब क्या है, मेरा खोल का तो इतना नहीं बताई, सब क्या नहीं करो, पाँच लिया, 5-5 किलो। तो मन्ने भी कह दी भी गाजर 5 किलो लिया। क्यों दो चार? आज तो बंद है। फिर होटल। हमारे खातिर ले। तारे खातर के ला दे। मेरी माँ का तो गाजरां तै नहीं जी भरता। घर में गाजर जरूर होनी चाहिए। गाजर तो नहीं है ना, मेरा कौन सी चीज खाया करे। तम तो बेकार की चीजां में टक्कर मारया करो। आलूआं में मार रहे, गोभी में मार रहे। गाजर होया कर आजकल गाजर। अमरूद खाण की चीज होवे। हाँ, अमरूद तो गलती कर रहे हैं, हम लेने चाहिए। काल खत्म कर। वो भी कच्चे लाने चाहिए। काल खत्म करे हमने। आधी किलो लिया है। सड़े सड़े देखो तो पिलपिले से। इनमें तो 20 के लिया आधी किलो। तेरा नाना इसे ले रहा था, एक के पिलपिले। किससे के मत लाइयो, मेरे मेरे कच्चे ले आइयो। फिर वे पाके जाएंगे, थोड़े दिन हम अजीब से हो जाएंगे, फिर ये खा लेंगे। हम तेरे टक्कर मारा। ना, तू इतना खाओगे, हम क्या खाएंगे? तेरे एक बाट देखेंगे, तू छोड़ेगी और पिलपिले होंगे जब हम खाएंगे। खराब होगा मामा, वो। उनके तो लियाओ ना, ला दे एक चक्कर है। जिनका मैच देखण जा, कोना थे? मामा, आधे। दो अमरूद कच्चे लिए, बाकी सारे पाके। या भी कच्चे खा। ये दोनों कच्चे खा दे। तेरे आगे थाली में मुंह देना हो रही है, तेरी प्लेट में। दिखे है मने। मैं तो कती नहीं आती खो। देख। ए। या इसे धमकाती कोन्या। ए, इधर आ। सुन। पापा बोला। उधर आ, उधर आ। मैं उड़ा कोई जो तक पापा आ रहा था, बैठा था। हम गए, हाँ। हम गए जब बाहर था। हम गए जब बाहर था। मम्मी, एक मिर्च छोंका, हमने तो वो खा ली थी खिचड़ी, पापा की मिर्च छोंका और फिर पापा की रोटी बनाओगी, बाकी काम हमारा हो गया है बस। और जिमी ने ना थोड़ी सी मैंने खिचड़ी दी थी, गोजी में घोल के, मतलब लस्सी में घोल के, तो उसमें उसने खा ली वा। मेरी बात कटोरे वाली जो वो करो ना, दे वही खाली करवाई। के? कटोरे में बच रही थी। और ध्यान ना रही। सारे बर्तन आ लिए? हाँ, शायद तै। ला, वो धो लिए। और सनिया ने पूरा उड़े ती वांड्या था। पूरा उड़े ती, देखो निशान भी दिखते होंगे। देखो निशान, ये लिख रखे है तो मैंने कुछ कुछ मिटे दिया, ये जितना मिट्या उतना। क्या आया जी वो? एक, दो, पूरे उड़े ते लेके, पूरे उड़े ते लेके पूरे ये खाने बांटते। क्या खाने हो गए? 10। 10 खाने बांट गए रे। और इसकी शॉर्ट्स तो पहला ही देख ली होगी, वो तो हमने डाल दी थी। क्या? आज तो आ गई। कोनी आई। बाकी दादी ने भी रोटी खा ली है और मन्ने भी खा लिया, सनिया ने भी खा लिया और दादा ने भी खा लिया। हम रह रहे हैं फालतू। राहुल, पापा और मम्मी, और जिमी, ये जने रह रहे हैं क्योंकि ये जन है, ये लोग जो है, ये खाएंगे रोटी और हम खाते हैं खिचड़ी, इसलिए हमने खा ली है। आपका क्या कहना है इसमें? किसका? स्नेहा का? हाँ। स्नेहा का कुछ कहना नहीं। क्यों? मैं कोई टिप्पणी नहीं देना चाहती आपको। क्यों नहीं देना चाहते? हम सुनना चाहते हैं। मूड नहीं है। टट्टू। टट्टू। Same to you too. पूछो से वो टट्टू होवे क्या है? खराब, बेकार। खराब, बेकार। मैं चीज हूँ कोई जो खराब होंगी और बेकार? छी, बेकार वर्ड यूज नहीं करते। बेकार वर्ड यूज नहीं करते, सुना? ये बना बिगड़े होड़े, बिगड़े होड़े आदमी रह रहे हैं, रोटी खाना, ना तो खिचड़ी खावे। आप भी उनमें। मैं अपने से रोटी नहीं खाती। मैं खिचड़ी हर बार खाऊं, मैं खिचड़ी चाहे थोड़ी खाऊं, मैं खाया करूं, पर आज खिचड़ी खाने से पहला रोटियां का ऑप्शन आ रहा है मेरे धोरे, समझी? सुन लीजिए। तो खा लेते हैं हम, क्या खाए? हाँ, हम तो सब कुछ खा लेते। नहीं, हम सब कुछ नहीं खाते बहन। तुम खाती होगी, हम नहीं खाते सब। हाँ, मैं तो सब कुछ खाया करूँ। गोबर। खाण की चीज। खाण की तो तने कही नहीं। खाण की चीजें खाई जाओगी, पागल। कोई भरोसा। खाण की चीजें खाई जाओगी और सब खाई जाओगे। कौन सी सब्जी? ये है देसी खाना, दूध, मिर्च और रोटी। है मम्मी? पर चटनी होती है, चटनी। देखो मामी के धरना है। अरे यार कटोरी।